लइकिन के परीक्षा में फेल कर दी हो। धोखा देवे वाली लइकिन के परीक्षा में फेल कर दी हो। ध्यान दी हो। आजकल के लइकी सब भइल बारी फरजी कोई दी हो फेल माई है बाटे औरजी माई हो। ध्यान दो। आजकल के लइकी सब भइल बारी फरजी कोई दी हो फेल माई है बाटे औरजी। नंबर ना आवे ओकर ई झमेला को दी हो। नंबर ना आवे ओकर ई झमेला को दी हो। धोखा देवे वाली लइकी न के लइकिन के परीक्षा में फेल कर दी हो। धोखा देवे वाली लइकिन के परीक्षा में फेल कर दी हो। ध्यान दी हो। सरोज सावरिया के सुनीला पुकार हो। हर साल मूर्ति धराई दुआर हो। माई सुनो सरोज सावरिया के सुनीला पुकार हो। हर साल मूर्ति धराई दुआर हो। सखी सहेलिया से ओकर के अकेला कर दी हो। सखी सहेलिया से ओकर के अकेला कर दी हो। दिल तोरे वाली लइकिन के माई सुनो दिल तोरे वाली लइकिन के परीक्षा में फेल कर दी हो। धोखा देवे वाली लइकिन के परीक्षा में फेल कर दी हो। रिकॉर्डिंग स्टूडियो लालगंज वैशाली।